चलित वर्ष प्रथम करी संसार मंगल कामना दृष्टि रखी आज बांकी चकापदाटे सन्थ सम्मिलनी अनुष्ठित होती। सम्मिलन में ब्रह्म ध्वनि अनपटे अखंड दीप यार प्रज्वलन होता। तो केउठी ना केउठी आपण को आज जो चित्र आम देखा जाऊँ जो साधु सन्त मान देखा जाऊँ अति गुरुत्वपूर्ण बहन करे। जो साधु सन्त मान देखा विरल एବେକା ସମୟରେ एବେକା कलुषित समय यही साधु सन्त मान जो आज संसार केउठी ना केउठी बंची रही जहाँकर तप जहाँकर ज्ञान जहाँकर महिमा बल आज संपूर्ण महिमा गादी से साधु सन्त मान आसी स्वागत करुँ। आज्ञा जिते आज कार्यक्रम होची तो समस्ते उत्साहित रही दिन को समस्त अपेक्षा करते जिते समय जो भाव पथभ्रष्ट समस्ते युवपीढ़ी पथभ्रष्ट साधारण लोके ए समय ठाकुर नाम संकीर्तन अन्यपटे जो भाव ये ध्वनिर जो आह्वान तो आपको नहीं कि आपंकर कौन वार्ता रहे संसार पे समस्त गुरु ब्रह्म महिमा रे वर्तमान ये समाज जो विशृंखला दिगरे गति करुछि सेथिपाई ये साधु सन्थ मानकर आविर्भाव सेथिबी कहाई दिनचित्त गृही मान कृपा करिवारे साधु मान विचरण करती बहिरे सेमानक मंगल पाई कि नारायण साधु सृष्टि करिसंती अन्यथा नमन यही विषय जंजाल भितर रही गृहस्थ प्राणी जितेबले ये धर्म कर्म आचरण पद्धति भूली जाउछि से समय ये साधु सन्थ को परमात्मा सृष्टि करिसंती समाज रे साधु सन्थ माने दिग्दर्शन दे लोक मानकु असत मार्गरु सत मार्ग रे प्रेरणा देवा होछि मुख्य उद्देश्य। एवं आज ये जो कार्यक्रम करा जायछि ये स्थान रु जड़े बाबाजी पिला से गृह त्याग करी पड़े जाइथिले गुरु ग्रहण रे सेवा पूजा करी रही शिक्षा दीक्षा करी आज तांकर गृह मातृभिक्षा नबार महिमा धर्म रे गोटे नियम विधान रही तेणु से लक्ष्य अनुकूल ये ब्रह्मध्वनि स्थापन अखंड ब्रह्मज्योति अर्पण आउ राति सारा नाम भजन ये सब कार्यक्रम करा जाउथिला। तो गोटे पटे आज्ञा जिते एत बड़ कार्यक्रम रही बांकी सहर भितर साधारण लोक मान कौन वार्ता रहा आज दिन में वार्ता बोले समस्ते यही सत्मार्ग परिचालित हूँ धर्म पथ परिचालित हूँ निजर जीवन को कृतार्थ करने संगे आत्मार ऊर्ध्वचेता करवा हूँ प्रत्येक मानवर मानविकता कर्म। तेणु यही धर्म समस्त हृदय जागृत हो समस्ते धर्म पथर प्रतीक हूँ यह ही समाज में वार्ता श्लोक साधु वार्ता शुणुले समाज जो वार्ता रही आपण अंचल गोटे कार्यक्रम होती आपण मैंने उत्साहित रही कार्यक्रम को केते स्वागत करम ग्राम ये उत्साह प्रथम है आमर जो हिसुकेश बाबा दासे मातृभिक्षा नबार ये अनुष्ठान टी चकापदावासी थ्रु चकापदावासी दरिया है आमर जो प्रथम आम यहाँ आरंभ कलु आम जाइलु कपिलास कपिलास फेर समय आम कपिलास रु फेर समय तापर जोरंदा गादी गलु जाकि से हृषिकेश बाबा साथ देखाला तापर आमर जो भाई माने जाइथले से माने गोटे आलोचना कले जे चकापदा ग्राम रे बाबा साथ आलोचना करी से माने ये अनुष्ठान यज्ञटा आरंभ करिए बोली कहले खुशी माने बहुत खुशी। तापर मो पाक खबर गला मु आज्ञा रोची कालकाटा आसी ए सहयोग करी ए उत्सव को पालन करी बहु आनंद रे अच्छी आनंद रही आहरी आशा करुचु ए हृषिकेश बाबा मार्फत रे जोरंदा बाबा मार्फत रे आमे आहरी आरंभ करने को चेष्टा करूँ ग्रामर चकापदा ग्रामर मंगल हम से हिसाब से आमे उत्साहित अच्छु बा रहबू आहरी एणिक आगू चेष्टा करूँ ग्रामवासी की नहीं कि यही कम योग्य कर। बर्तमान आम समस्ते ये हृषिकेश बाबा सागर अच्छु महिमा गादी जो बाबा मान आसी काली आमर ये अखंड दीप अखंड ज्योति आरंभ होता यज्ञ भी होता राति सारा भजन कीर्तन चली मुख्य उद्देश्य है आमर आम ग्रामर हृषिकेश दास जड़े पिला सी साधु सन्त सागे मिसी
ଆଜି ସିଏ ତାଙ୍କ ମାତୃଭିକ୍ଷା ନେବେ ବୋଲି ଆଜି ଏସବୁର ଆୟୋଜନ। ପବିତ୍ର ଦିନ ଚକାବାଦା ଗାଁରେ ପ୍ରାୟ ଆଜି 10 ମୂର୍ତ୍ତି ଏବଂ 100 ସାଧୁ ମାନଙ୍କର ଏଠି ମିଳନ ହେଇଛି। ଆମ ଗାଁ 1000 ବର୍ଷ ପାଇଁ ଧନ୍ୟ ହୋଇଯାଇଛି। ଆମ ଗାଁର ଜଣେ ସାଧୁ ଋଷିକେଶ ଦାସଙ୍କର ମଧ୍ୟ ତ୍ୟାଗ ଭିକ୍ଷା ଉତ୍ସବ ଚାଲିଛି। ଏହି ସାଧୁମାନେ ଆସିଥିବାରୁ ଆମେ ଗାଁ ତରଫରୁ ତାଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରୁଛୁ। ବିଶେଷ କରି এই ବାଙ୍କି ଅଞ୍ଚଳରେ ସାଧୁ ସନ୍ଥ ସମ୍ମିଳନୀ ହୁଏନି। ଜୋରନ୍ଦା ଗଲେ ଆମେ ଜଣେ ଦି ଜଣ ବାବାଙ୍କୁ ଦେଖିବା, କିନ୍ତୁ ଏଠି ଆମେ ଶହ ଶହ ବାବାଙ୍କୁ ଦେଖୁଛେ। ଏଇଟା ବଡ ଖୁସିର କଥା। ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଆମ ଗ୍ରାମବାସୀ ମାନଙ୍କୁ ଏବଂ ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରୁ ଆସିଥିବା ଭକ୍ତ ମାନଙ୍କୁ। କଣ ରହିବ ଆଜ୍ଞା, ବାର୍ତ୍ତା କଣ ରହିବ? ବାର୍ତ୍ତା ରହିବ ଆଉ ଯୋଉ ଗାଁ ଆଖପାଖ ଗାଁ ରହିଛି এই ପ୍ରକାର ସାଧୁ ସନ୍ଥ ସମ୍ମିଳନୀ ହଉ। କାରଣ କଳି ଯୁଗରେ ସବୁଠୁ ଆମର ଯୋଉ ଓଡିଶା ନିଜସ୍ୱ ଧର୍ମ ହେଲା ସନାତନ ଧର୍ମ। ସନାତନ ଧର୍ମର ମେନ୍ ମୁଖ୍ୟ ହେଲା ମହିମା ଅଲେଖ। ମହିମା ଅଲେଖଙ୍କର ଯଦି ଧର୍ମ ରହିଛି ସମସ୍ତେ ୟାକୁ ଆପଣନ୍ତୁ। ସନାତନ ଧର୍ମ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମକୁ ପାଳନ୍ତୁ ଏବଂ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବିଭିନ୍ନ ଗାଁରେ ଆଉ ଆୟୋଜନ ହଉ, ଯାହାକି ଗୋଟେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚିନ୍ତାଧାରା ଧରିକି ଭାଇଚାରା ସମ୍ପର୍କ ସୃଷ୍ଟି ହବ। ସଡ଼କ ପ୍ରତିକା ଶୁଣିଥିଲେ ଯୋଉ ହୃଷିକେଶ ବାବାଙ୍କୁ ନେଇକି ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି, ଯିଏ ସାଧୁ ସନ୍ତଙ୍କ ସାଥିରେ ମିଶି ଆଜି ସାଧୁ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଯୋଉ ମାତୃଭିକ୍ଷା ଥିଲା ଆଜି ଗାଁ ଗାଁ ବସିକି ଭିକ୍ଷା କରୁଛନ୍ତି ସାଧୁ ସନ୍ଥ ମାନେ। ତ ସେ ଆମ ସହିତ ଯୋଡି ହେଇଛନ୍ତି। ଆପଣ ଆଜି ସାଧାରଣ ଜୀବନରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରହି ଏବେ ସାଧୁଙ୍କ ସାଥିରେ ଯୋଡି ହେଲେ, କେମିତି ରହିବ ବାର୍ତ୍ତା? ଜଗତର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ସର୍ବସମତ ସର୍ବଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପଣ କରିବା ମନୁଷ୍ୟର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ମନୁଷ୍ୟମାନେ ହେଉଛନ୍ତି ଜୀବ ଭିତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ। ତେଣୁ ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ମ ବୁଦ୍ଧି ବିବେକ ଜ୍ଞାନ ମନୁଷ୍ୟ ପାଖରେ ଥାଏ। ତାହା ପରିଚାଳିତ ସତ୍ୱର ପରିଚାଳିତ ହେବା ଦ୍ୱାରା ଏ ମନୁଷ୍ୟ କୃତାର୍ଥ ହେଇଯାଇଥାଏ। ଆପଣ କାହିଁକି ସିଆଡେ ମନେ ପଡେନି? ଜଗତର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ। ସିଧାସଳଖ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଶୁଣୁଥିଲେ ହୃଷିକେଶ। ଏବେ ହୃଷିକେଶ ବାବାରେ ପହଞ୍ଚିଲାଣି ଉତ୍କୃତ ଦାସରୁ। ଜଗତର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ସେ ଆଜି ସାଧୁ ସନ୍ତଙ୍କ ମେଳରେ ରହିଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଆଗାମୀ ଦିନ ଭବିଷ୍ୟତ ଗଢିବା, ଆଗାମୀ ଭବିଷ୍ୟତ ଉଜ୍ଜଳମୟ ପାଇଁ ଆଜି ସେ ସାଧୁ ସନ୍ତକୁ ନେଇ ସାଧୁ ସନ୍ତ ଭିକ୍ଷା ଅର୍ପଣ କରିଥିଲେ ଗାଁ ଗାଁ ବୋଲି। ଏଇ ଯୋଉ ମେସେଜ, ଏଇ ଯୋଉ ବାର୍ତ୍ତା ସଂସାର ପ୍ରତି ଯାଉଛି, ସଂସାରର ସୁଖ, ସଂସାରର ଶାନ୍ତି, ସଂସାରର ସମୃଦ୍ଧି, ଅନ୍ୟପଟେ କିଭଳି ସଂସାର ମଙ୍ଗଳମୟ ହେବ ସେଥିପାଇଁ ଅନେକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ 2 ଦିନ ଧରି ଚାଲୁ ରହିଛି। କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଏ ବାର୍ତ୍ତା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବହନ କରେ। କଟକ ଜିଲ୍ଲା ବାଙ୍କି ଚକାପଦ ଅଞ୍ଚଳରୁ ମନୋଜ କୁମାର ଦଳେଇ, ଚର୍ଚ୍ଚା ନ୍ୟୁଜ।